सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा चुनाव 2024 लेल दोसर का चरण के चुनाव कल संपन्न हो गेल। मतदान के प्रतिशत 68.49 रहल। त्रिपुरा में 78 फीसदी त मणिपुर में 77 फीसदी सबला बेसी वोट पड़ल। सबला कम उत्तर प्रदेश, बिहार और महाराष्ट्र में वोट पड़ल। वोटिंग बढ़ावे लेल भागलपुर में नवाज के बाद मस्जिद से वोट देवे के ऐलान कैल गेल, जे एगो अच्छा कदम हल। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महाराष्ट्र और गोवा में चुनावी सभा के करतन संबोधित। अमेठी और राय बरेली पर संशय अभियो बनल है। आज कांग्रेस कर सका है ई दोनों सीट पर नाम के फैसला। खासकर राहुल गांधी और प्रियंका गांधी ई दोनों जगह पर से चुनाव लड़तन कि न। महाराष्ट्र कांग्रेस महाराष्ट्र में एको सीट मुसलमान के न देलक, जेकरा से स्टार प्रचारक नाराज हो गेलन। नैनीताल के जंगल में लग गलक भयंकर आग। सेना और हेलीकॉप्टर के मदद से आग बुतावे के काम कैल जा रहा है। खालिस्तान समर्थक अमृतपाल सिंह पंजाब में लड़ सका है निर्दलीय चुनाव। संदेश खाली में विदेशी हथियार बरामद कैल गेल है। मणिपुर में कुकी उग्रवादी सभे बम फेंक के दूगो सीआरपीएफ जवान के मौत के घाट उतार दिलन। दूगो जवान घायल भी है। चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग से भेंट कैलन अमेरिकी विदेश मंत्री। इजराइल गाजा पर लगातार ये हमला कर रहा है। उन्हें यूक्रेन और रूस के बीच भी लड़ाई जारी है। अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में कल पंजाब किंग्स केकेआर के हरा दिलक। मैच में कुल 42 गो छक्का लगल और कुल रन बनल 523 रन, जे वो रिकॉर्ड है। न जीते वाला मैच पंजाब जीत लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के कैकन जिला में तापमान 40 डिग्री से ऊपरे है। 5 डिग्री बेसी तापमान चल रहा है। गर्मी से बचथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।